जल्दी जल्दी बना दी लइकन के खिया दी। आ काजनी कहाँ कनिवा गोलिए कॉफी कनिए जल्दी से खा लो अपना मरद के खिया लो। आवा तड़ी एक जनी डाको रहा हमार तो खीस बरला जब जब देखो ना 2-4 दिन पर मुर्गा मछली खाती ना के जुकिया हीरो लई हां ऐसन खुआ सास कोई के होले हो। फोन करके कह तारी ए कनिया हम आवतनी पहले जानले रहती ना कि आवतड़ी बनैले रहती चटनी अच्छा लिया के बनावे शुरू कर दी तब छौसी बुढ़िया फोन कैलस दिमागे जर जाला आवेली तो फरमाइशे पे फरमाइशे कनिया हई चीज बनावो ना ए कनिया हऊ चीज बनावो ना कैसे कोई रहेला हो। ए कनिया तनी एगो लकड़िया ले ले आइबू सुनो तारू। हाँ जी दीदी एगो लकड़िया ले ले आबो जल्दी से खा ल खिया ल। ठीक है लकड़िया लगा ठीक बना हो गइल बाटे टाइम लगे अभी बने में नहीं बनिए गइल बा आबो तारी फुआ जी फोन कइले रहली अभी वो तो फुआ थी हो ये भगवान ना ऑयले देरी लागेला ना कोइले देरी लागला भागे जे फुआ जी के आदत हमरा अच्छा ना लगला यार दीदी। बताव पहले बोलले रहती ना तो सच्चे बताई ना तो उहे खाना बनैले रहती जौन को खाली नहीं ऐसे कनिया खा पी ला जन बची ना टिफिन में क के ले जाके अपना बेड के तोरे घुरे से रात खाने खाए पता बा लाल छिनु हनी जी खाए पिए लगे जब न तब मन आवे तनी खाए पिए का तो आइम तो डिमांड पे डिमांड होके लगी कि मुर्गा चाहिए खसी चाहिए मछली चाहिए इहे सब के डिमांड ई ना देखेली कि हमर भतीजा कैसन काम करत न स दिन भर मजदूरी करत न स त मान ला कि 200-300 पावत न स आ रोज उनके मुर्गे मछली चाहिए तो आदमी बिरा न जाई हो रोड पे कटोरा लेके ना जाई तनको दिमाग में घुसबे ना करेला। हाँ तो ऐसा जवन हाल बाइन करना पेटा पटे पूछबे ना करना सब दौड़ दौड़ के कोई पूछी आ डरेला जे कनिया हम कुछ ना बोली ना कि जाए तो फुआ है अब का बोले के भाई अपना मने तो इंसान के बुझाए के चाहिए। बतावा हो बेटा हुआ कहानी एक चला हो तनी रोडवा पर दुआरिया पर छोड़ के नदिया रोड पर भाग गइला बतावा वो तो कहानी है एक से करे बहुत रहन कि तू रिजर्व कर ले का के कुत्ता बना दिया सन सही बना देला पैसा लेला स तना दुआरिया पर ना छोड़ दी इतना भारी मोटरी लेके आ जाता नहीं कहानी है के पतोया भेज दिए सन कर हां फुआ जी भेज दे आ भेजबो ना कइले आओ फुआ बोला तनी आप खुश रहो रे बाबूआ आप सब समाचार बताओ कैसन बा माई सब खाली ठीक अकेले आओ तरू। अरे तोर फूफा के जानते बारे छुट्टी ना मिलेला ओ दिल्ली रहेला तो छुट्टी मिली तबे ना तोर फूफो आई हां ठीक बा जा घरवा मुर्गा उगा बनैले बाड़ी जा। हां हां तनी जा तनी हम बजरिए काम बाटे तो जाते बनी रे बाबूआ और सब ठीक बा ना हां समाचार सब बढ़िया बा ठीक बा कहां जाता रे तनी जा तनी बजरिए में काम रहला। हां तो समोसा ले ले आइए ठीक पूरा बा ठीक बा खातिर फुआ ठीक बा। हां तो ठीक बा बतावा हो कतना त नई हरनु हां आ अब देखो हो चीन गला सा चश्मा तो छूट गइला हो चश्मा छूट रही तो छूट गइला छूटल कहत ने बाग हमर दिमाग सही में कहलनु कि हिंदू के बूढ़ पुराने बुढ़ाला नु त दिमाग हैंग हो जाला बचपना चल जाला आ जाला बाकी कोनो रोडवा हाज होइए नु ह दुआरी आ घरवा आ त गइनी लंगड़ त बिंगड़ त दादा ये माई नहीं घर के बिया खला इने कहल जाला के माई बाबू जिंदा रहला तनो इंतजार करला मर गइला के बाद के पूछता तहरा के वो भतीजा भतीजी पूछियो सब सब नो चलो देखी ए कदीमा अरे बारू लोग हो ये कोला बेटी पतो के बड़ा दिन देखो दी तू सुना एक कोनी हां ये मां का बुनी है ना का करे कोनी अब फोन त कहीं नहीं कबे नु बोल कोनी की का बानी दीदी बानी रे का करम रौले देखन मतलब दीदी खाली देखी ना अपन घर दोस्त के कहां जाई है अरे का करे कने बहुत दिन के बाद नो आइनी नो ए जी आइडे गंगा के बगल में त कहनी के तन चली घूम ली घरवा नहीं हरवा हां तरी जाइम तो निमन निमन खाए पिए के मिली ना रवा सोच समझ के चली और से काहे कहत रुए कने मन लागत हम अपन घरे से खाई ले ना त तोरे घरे आइला खाए अन्ना फुआ दी जान तरी कतना आदत होला नु मतलब जब के न तबे अपन झोरा झटकी मतलब जो तरिया के टंग नहीं तइन कई जाए के नरन का तो ना होला का कर जे हमनी घर के बाटे ऐसा आदत कि हमनी के एको दिन खातिर कहीं जाए करम त मरद ना जाए देबे लसन घर ही में रह
तो हम अपन नैहर आइल बन तो लोग खाए भी लगना अपन भाई बाप के हमरा घरे के कुछ नहीं किन कहती है हमरा तो नहीं आइल बन ठीक कइले बानी बाकी होला कुछ लोग जेकरा अंदर ना लाज होकेला ना शर्म होकेला एकदम बेशरम होकेला टन देना के उनके घर उठा आ फर्द रही तई ना पे चल कने हमरे के नहीं खुनु तू कहत ये बुआ जी हमरा के काहे कहब जी हमरे के कहते बढ़ जाए तो कह द हमरा दुख ना लागी अब जान तारू माई बाबू के मरला के बाद न भाई भौजाई के राजे हो जाला ये फौजी होला सोच ना हमरा कोई कह सकत बाटे बाकी अब का कर कुछ लोग ऐसा होकेला दादा जेकरा अंदर लाज शर्म नहीं के जान तारू भौजी हमर मर रहे न कने तो वचन लेके गई रही कि हाँ जब तक तू जिंदा रहबू न हम ना रहला के बाद तू अइहा घूमी तोहरे घर दुआर बा तो भाई भतीजा के हम देखे चल ही अइला भाई भौजाई तो मरिए गइल ना उहे भतीजा बाण लोग भतीज को तो आज ला देखे खातिर हाँ दादा ठीक है करीला लेकिन जान तने फुआ जी का करम आज के जुग में देखो तनी न कोई नु हितई ना तई जना तने बस बहाना मिल जाए के कोनो बहाना मिल जाए के हितई ना तई जाए के ठीक बा जातो जैसे जब तक 4 दिन रही ना 4 दिन खाई पिए ना तने मोटाई ना तब तक लोग जैसे जाई ना ऐसा नहीं के देखो कने अब ऐसा कर बुनो तम चल जातनी दुख लागत बहुत कने ये जान फुआ जी अरे हम रोग नहीं कुछ बात जी रोग तो दुख माना तो बानी अब रोग दुख का माने के मान ले हम इनु आइल बनी अब के आइल बाटे ना अरे बा चली पानी पिए मैं चली उठाई चली पानी पिया तो बानी चल ना तो को हम अब जान तने नु घरे चीनी चानी बाटे ओही से पी ली पानी होनी ठीक बा उठाई अपन झोरिया उठाई चल झोरिया उठा के आई अंदर बा ए कने तू कत न कह ले बोल ले तो हम जाए वाला नहीं खी इंसान हम आइले बानी गट्ठा बाने के खाई के जाई सोचली ने के बोल दे फुआ जी के चल जाए वाला नहीं हम तो से भांज बानत रही हम जात नहीं जात देखत रही इनु कर मनवा टोत रही के का कहतिया का मनवा बोलाई में के भेज दी तो एक कने जान जा तारा के तो ना डा के गनी तो हमरो नाम नंदनिया ना छिनते लइकू अभी हमरा के देखो बड़को आज तक नाम मुखल छोट भी कैसे फुटुर बोलतिया हाँ तो ठीक है कहल लगा छोट ना बजू खोली सा ना बड़ा ढजी खोली सा तो ये जन भिजुक बिया चलो अरे माई मुर्गा तो बनावत रही रे फोनवा घरवा में रहे बोल हाँ तो 4-5 साल भोर आइले कोइले बड़ तो काम धंधा न करतनी मोबाइल लेके थोड़ी ना बैठल रहतनी एगो तो दिमाग असई खराब भइल बा हमारे पुआ सासुई ना आवतड़ी रे आ जानते बाड़ी जब आजी हन तो मुर्गे मछली का आका कला बकारा के बात करेली मुर्गो मछली ना उतना पसंद करियो ढेर कहियो कि बाबू रे जो बकारा लेके आवी कोनो बात भइल रे कमाता न जे देखो तड़ी के लइकन के बरे बीमार कपड़ा लत्ता सुई दवाई यही कुल में आदमी बिलाइल रहता इनका के रोज मुर्गा मछली खियाई हाँ तो जाए थे इनका के कहम ही हम कि ये जी ये खाली खुदे बोल दे मुंह खोल के उनका के अच्छा लगी तब ना लगी तब ये खाली चेत न जाई हम घर दुआरे आइल न छोड़ दी हाँ तो कहत ना कि जाए दे हमर महतारी बाप नहीं खे तो ओकरी बाद हम फुआवे ना कने हाँ मैं ठीक हाँ फुआ जी आइल बनी रखत तनी बोल लागत मांगे को खिचुड़ाई रह हो ठीक है मैं फोन करतनी काय कोने तोहरे पे एगो नाथ लगे एगो बड़ पत्तो बिहन होई जा सब भाई है फुआ जी देर का अबे तो तोहरे के खोज तन देखतन के गाना पड़ावत हाँ बनावत रही एक जना का मुर्गा मन कोइले रहे कत न कि बनाव दी नहीं मिली जाए और बताई मीठा पानी पिया नहीं हां तो तहरा पते बानो के बिना मुर्गा मीट मछली के ना हम पानी ना पीला वो तो सही कनिया सब हम 3 बिस्कुट के पियला रहो मुर्गे मछली से बिना एक बात कहीं कने में कैसे छोटकी तू रहली छोटकी से मिल के रे और दिन सन बात बोलस के नो के तो हमर जीव लहक गइल जान का भइल जी आ का भइल तोरा लेके कोनो कनेवा नहीं खिसन रे कनेवा जान ले कुछ भइल ह भय के बहुत कुछ बोला तो ज्यादा तब हम दिल पर ना लेनिया कने छोड़ ज्यादा छोट भी ओकरा आदत बा बोले के ना ठीक कोई ना जाए आप सब ठीक बानू ठीक बाजी बबुआ ठीक बा सब खाना सब रहोगे हां तो पूछ के देब कनेया तू इयन हो गए लोटा लेके खाना लेके सीधे दौड़ खा लेबी हाँ तो दो का करब 5 रुपया का बड़ी दिक्कत चला था दूसरा से सब मांग के गोई ना तो आधा किलो मुर्गा लेके आई ना बबुआ जाने लगा पुआ मुर्गा खा ले ऐसे लेके आई लू ना बताई का दे ग्रेवी दे दी हां कुछ
वो तन पीसवा बढ़िया बढ़िया चूर के पीसवा दे दिया लेग पीस के छोड़ दे छोड़ अब ज्यादा पीस मत द हो गई बाकी कुछ भी कवे करने में तोर हाथ के खा लेला के बाद नु लगेला ओहो जन्नत मिल गई का करी वजह कौन करने में हम बोली कहाँ से बना के सीखने से तो सुंदर निको कहाँ से अबर माई सिखैले है हाँ तो यही कह जाला नु कि माई बाबू ये सिखाओ जाला ठीक बना लो जी बड़न तो बड़ा एकदम पिसवा चीज भेल हम क्या चला ठीक ना हमें तो मुर्गा तनिए से बना लेबन कह के चटनी वो पीस दे बोली चटनी कौन करे डॉक्टर का बस खाए में दिक्कत है की अगर वो खाए तो हम जाता नहीं ना देखी बहरिया बाबा के तब और रखवा दे ना ओकर पापा बैठल बना था क्या तनी तनिए से बनाई हम के ना मालूम रहला ना कि रवा आवत इनका सैगर मंगा के बना के दे रहा कुछ अपना चटक बनो हम काट तो हाथ चाटे के मन कर ठीक है कोई बैठ आवत ठीक बा पानी लेके आवत हां अब कुछ भी कहां हो खाए में तो मजे आवेला बाप रे बाप एक ही आइलन तो मीट मछली मिलेला आ ना तो घरे बाप रे पैसा खर्च के मारे हम ना मंगाइले मीट मछली हो यही से तो कोनो काम पर टपक पड़िला छोटी तो अल्फल ना छोड़ेंगे तो हमरो नाम ना पुआ चलो नो बाप रे बाप ऐसे आदमी डाहेला मुंह उठा के फट देना आ जाता है एजा जब ना तब हाथ ना ल जाओ ओनिया अपना पे तो दूसरा आदमी रे तो उठ के चल दी तो झोरा झातुर लेके कनिया? ओकरे जिद्दी हड़ी कहा जी दीदी 2 टमाटर चटनी पीसी अब आइए लोग मुर्गा खत्म बताओ तो लइका उतना ना हमार रोत ना सकी का कहे के ऐसा ना आदमी एकदम पेट फाड़ के खाला हो आई हाथी घोड़ा देखे लेखा दीदी अब बर्दाश्त नहीं के होती बड़े नु हैं ई मन के कौन आदत सीख लेल भाई जी कौन ही आदत सीख लेल जतने आदमी गुना तक जाए तो फुआ है वो इनका कुछ दिमाग में घुसते नहीं कि वैसे तैसे आदमी रहेला पता नहीं इनका पेट हकिहाड़ी है हमरा बुझाइबे ना करेला हम तो खुदे नहीं के भैया तुमके ऐसा ऐसा मेहरारू कैसे हो जाली सन दादा जब मुंह उठावे लिसन फट देने चल सन दूसरा गांव में खाए पिए खातिर तो उनको कुछ उनका समझ अब में हम नहीं घर के लोग कैसे लड़का फैका कैसे खइसन पिहसन कहां कहीं अपनी मर्द से कह देलो कि लेके पहुंचाए अब अरे उनका रुकी ना आवत तो बताओ तनी कि ना है कि हइसन आई फुआ फाकर के पहले ही रिश्ता तोड़ दे ठीक बनो कह दे के फुआ बेजे मत आइए इजे कोनो रिश्ता नहीं छे ए बाबूआ जी कहां बना घर में हां सुनतानी जी हमको सुनाई हां का चिल्ला तड़ो बताओ रवा तो लागता कि क्या एकदम दुनिया में जान नहीं के का नहीं कहने के तबीयत खराब पानी के चलता ले गए फुआ के छोड़ी उनका गांव के घर में अब ना रही हमरा बस कह का बात दे नहीं। के फुआ आज के बाद तोरा एक घर से कोनो रिश्ता मत नहीं के मत आइए ठीक बनो डायरेक्ट बोल दे बैसे उनका खराब लगे चाहे निमन लगे कहे अरे जी आखिर का हो गइलो का हो हटे लेके आइले है ना मुर्गा कुल हाँ। खत्म और आदमी घर में नहीं खाए झोरा उठा के टंद नहीं जा जते बीच रखले बड़ी का कमा धमा के हाथ ना अपना तो खाता ही कने मां मुझे आवत लगी अरे कने मां सुन ना एक बात पहले दे के बात बता कने बकरा मंगाओ ना बकरा खाए के मन करत रे कने मां भाग ए सुनो तनी जी का कन्या के ले जाके पुआ जी के छोड़ी आई तो ओनिए घूमी है से हो जी फुआ जी के मन का तो बकरा खाए के जाए में अपना हो जाता खाए में बकरा ले जाके छोड़ी आई आय कने मां अरे का रे बबुआ तोरा खाए में ना मिलेला तोरा से तो छोटका लगे लगा बड़ हटे तू लगे इसको करा के छोट हो ठीक है ना ये तो बा काम खरिया कैसे ना इतना तू ना बुआ को जी। का करिया आ तहा ए तो बबुआ बोले जी, पीछे निकलता कन्या की जाई गाड़ी से फुआ के जी के छोड़ी आई यहाँ के बकरा मन करता दे तो चाबी दे अरे एक कने में तो हम घरे तोरा जाके करे तोरा के हाथ के नु निमन लागला कने में बनावे दीजिए कि फुआ जी अपना पैसा रुपया नहीं खे ठीक ना अब बहुत हो गई बर्दाश्त से बोला, बात बोला, हो गई। बोला। बड़ा झोरवा के बने अच्छा, गए और बैग कुल पैक कर ठीक ठीक दे है झोरवा चल दी है फुआ जी के ठीक बा एक कने में सुन ना अरे अरे फुआ जी अरे कने में सुन ना पहले बात ये हमें सुन सा पैसा हम दे देता कने में ऐसे चलो, कने उठी, में उठी, कने में। अरे चली ला पुआ, पुआ, झोरा ला। आ गई लपको तो पास पर चलो पुआ चलो एक कने में देखो पर अच्छा नहीं चली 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 जा के चलो दोबारा राय दे के तो रोड में चली चलो पुआ